रे चंदा रे, रे चंदा, तोर हृदय बसा ले मोला। निपोर डोकरी दाई दहा कहे हे ना। नहीं दई, नहीं दई, मैं जानथों तोर डोकरी दाई के आदत ल, साला कुकुर नहीं तो। तैं जे निपोर एक बूंद पानी नइ दे, तेकर निपोर 50,000 रुपया ल मांगे आए हवच। आ चुप ना रे सारा कुकुर, नहीं तो मोर दिमाग ल झन चाट। तोर सेटिंग के शादी नहीं रुकही ना, ते तक बेर मोला बोलबे। कुकुर बरोबर निपोर रोवाइस करत हवच, जना मना डौकी पीला हो तइसना। कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। काय करूं रे, कइसे करूं साले ला, कुछ समझ नहीं आते साले ला। यूं सेटिंग निपोर के शादी करत हे। एक दाना मोर बारे में नहीं सोचे चाहिए। सेटिंग निपोर, अपन निपोर दहेज पाही ओत्ते को तो शादी करत हे, पर गहना के लालच भाई, आने टूरा तक झपा गया है। कर दाई लेके रे, मोर तो जिंदगी बर्बाद हो गए। तोला का हो गे डेमचुल भाई, तैं काबर रोवत हवच गे कर कुकुर माकर बरोबर? का बताओं डामर मैं तोला रे, मोर तो मरना हो गे साले ला। अरे तैं काबर कुकुर बरोबर रोवत हस निपोर? अरे का हो गे, सही सही बताबे त तो जानहूं निपोर, तैं तो रोवाइच करत भोंकोर भोंकोर कुकुर बरोबर। चुप बे साले कुकुर, मोर निपोर मरना हो गे, तोला मजाक सूझत हवय। अरे मोर बड़े भैया बताबे का हो गे तेला गा त तो मैं जानहूं, तैं तो डौकी पीला बरोबर निपोर रोवाइच करत हवच। अरे वो काय न डामर, अरे मोर सेटिंग के निपोर बिहाव होवत हे रे। का? का करों डामर, मोला कुछ समझ नहीं आते, निपोर के का ले का कर दी। तोर सेटिंग ह तो तोर साथ दिहा कहत रहिसे डेमचुल भाई हरदम, ये का हो गे निपोर? मैं नहीं जानत रहे डामर इसने करही कहिके रे। तोला तो बहुत घमंड रहिसे डेमचुल भाई अपन सेटिंग ऊपर निपोर। बिन पेंदी के लोटा निपोर, आई बहुत तैं निपोर घमंड करत रहे ओकर, एद निपोर ढुलंग गे तो अंते बा। मैं का जानो रे डामर, का जानो निपोर इसने कर दी कहिके। अच्छा बनिस निपोर, आउ, आउ निपोर मोर बात ला झन सुनाई, बढ़िया भी निपोर सुने रहिते मोर बात ला, त निपोर कमा कमा के पैसा ल धर रहिते आई, अब तो निपोर पूरा झोलटू हो गे कुकुर बरोबर, अब घूमे गली म। कुछ कर दे रे डामर, अउ ताना नंद निपोर, ओकर शादी ला रोकवा निपोर, मैं नहीं जानव। चुप निपोर, मैं नहीं रोकवांव मैं ककरो शादी ला, मैं मार खाए बर निपोर काबर घुसर हंव ककरो बीच म, तेला तो बता। कुछ भी कर डामर, लेकिन शादी ला रोकवा दे भाई रे, मैं तोला निपोर जे कहिबे ते करहां तोर काम ला रे। जे कहिहां ते करबे, त अइसे बात हे ना, त मैं ह निपोर ले, त मैं तोर सेटिंग के शादी ला रोकवा दहूं, लेकिन करे ला परही भाई। हव, हव रे डामर, त जे कहिबे ते करहूं, तोर सेटिंग एक झन करे ना, मैं 10-10 झन करवाहां, लेकिन मोर सेटिंग के शादी ला तेला कइसे करके करवा ले, रोकवा निपोर। देख डेमचुल भाई, पहिली बता निपोर, तोर सेटिंग हा कइसे निपोर शादी बर माने हे, तेला पहिली बता मोला डिटेल से, तेकर बाद मैं कुछ करे सकिहां। ओ काय ना डामर भाई, मोर सेटिंग ह निपोर ना, वो ना एक ठो सोना के हार बर निपोर ओकर दाई ददा मन लालच दिलाइस, त निपोर के ना अपन दाई ददा कती हो गे निपोर, अब मोला ले छोड़ देबे, मोर कती ला झन देखबे कहिके निपोर चल दी। ओ, अइसे बात हे। अरे, अइसे बात तो निपोर, ये तो मोर चुटकी के काम हे निपोर, ये सब ला मैं तो वइसे पलट दिहां। ले, ले भाई रे, मोला तो यही उम्मीद रहिसे डामर, ले, ले भाई, मोर सेटिंग के शादी ला तैं रोकवा निपोर। त तैं एक काम कर डेमचुल भाई, मैं काय काम कर सकिहां रे? आई मादर खोलनी तो तोला मजाक सूझत हे। अब मजाक नहीं सूझत निपोर, पहिली पूरा बात ला सुनबे। हाँ ले बोल, बोल रे भैया। तैं एक काम कर, तोर सेटिंग के कतना के हार ले हे ओकर दाई ददा मन, तेला पता लगा के मोला बता, फिर मैं कुछ कर सकिहां। अरे वो सब ला तो मैं जानत हंव निपोर डामर भाई, वो निपोर 25,000 के तो ले, निपोर 25,000 के ले, आई निपोर तैं निपोर अब मजाक सूझत हे तोला मोर दुख के बेरा म। अरे वो 25,000 के हार ले हे ना डेमचुल भाई, त तैं निपोर जा 50,000 के ले आ, ना तोर सेटिंग ह निपोर देखबे कइसे तोर कती नहीं आही ना, त निपोर मोर नाव ला बदल देबे अगर नहीं आही त। मोर से तो पुट्टी कौड़ी नहीं हे बे, मादर खोलनी तो तैं 50,000 के हार लाए ला कहिथस। वाह निपोर, एतना दिन ले कमात हस ते पैसा कहाँ गए हे तेला तो बता। अबे साले नहीं तो तोला का बतांव, वही निपोर कुत्ती के निपोर चक्कर म पूरा रिचार्ज करवा करवा के निपोर मोर पूरा पैसा खतम हो गे निपोर, एक कौड़ी नहीं धरे हंव मैं, अउ तैं निपोर 50,000 के हार ला कहिथस। त निपोर अब कइसे करबो? अब तो बात नहीं बने निपोर, पैसा अब कहाँ ले जुगाड़ करबो तेला मैं का जानव भाई? जा निपोर पैसा ही सब जुगाड़ कर, तभे तो तोर बात ह ना जमही। मैं कहाँ ले करों डामर, तैं कर दे ना बे, कुछ दिमाग लगा, मोर दिमाग ह कामे नहीं करत हे। अरे निपोर, तोर दिमाग काम नहीं करत हे, ले तैं एक काम करी, डोकरी दाई हवय का? डोकरी दाई तो का लेना देना निपोर, तहू ला देखता होता निपोर। आ, निपोर, तैं चुपचाप रही तो। चल निपोर, डोकरी दाई हवय, पहिली डोकरी दाई से निपोर पैसा के बात ला करबो। नहीं डामर भाई, जानही निपोर, गलत ले मारही निपोर। नहीं, नहीं बताओं मैं डोकरी दाई ला। अरे चल ना रे सारा कुकुर, नी तो मैं बना लहूँ बात ला, तोर समझ में नी आवत हे। साला नी तो कुकुर डौकी बरोबर रोवाइच करत हवय। चलो ती चुपचाप मोर संग मा। अब मोर सेटिंग के शादी रुक जाही डामर भाई, धन नहीं। डौकी बरोबर रोवत रही सारा कुकुर नी तो, ता तोर ना सेटिंग के शादी ह रुक जाही। आव ना, आव ना डामर भाई, मैं रोवत हूँ, ले तैं पैसा के जुगाड़ कर। हट रे सारा मंदबुद्धि नी तो, चुपचाप चल बे एकर आंसू ले पोंछ। तहूँ डामर भाई देखतो तो निपोर, चल आंसू ले पोंछ डारे, चल अब एकर ले। चल निपोर ओती डोकरी दाई मन घा, डौकी बरोबर रोवाई रोवत हे, तरह के जवान मर्द होके। ए, पिया दुहूँ तोला कोको कोला। वाह, वाह, गर्मी में ना चोकोबार, आइसक्रीम, आमा के जूस पिए म रे मजा आ जाथे। अउ ना बेल के शरबत पिए म ना अउ मजा आ जाथे। जाए दे रे साले ला। अउ शादी के सीजन हे कति के, अरे जात हँव मैं फलाना मन घा, निपोर मस्त बेल के शरबत, आइसक्रीम, बफे सिस्टम में होही। अरे रंग बिरंग के रसगुल्ला उसगुल्ला सब ला खाहूँ जात हँव साले ला। अब तो 3 दिन ले खाना उना कुछु नी बनाओं। अब जात हँव फलाना मन घर के ना, 3 दिन ले शादी में उकरे घर खा के पड़े रइहूँ। है, अब गर्मी में कोन खाना पीना ला बनाही रे भैया, बिना मतलब साले ला गर्मी में आगी बारबे तेते ना मुँह मोर झुरा जाथे। तेकर लिए ना जात हँव फलाना मन घर के बफे सिस्टम में ना मस्त खाहूँ रंग बिरंग के ला। आई, अउ जात हँव बस कूलर के तरी में सुते रइहूँ ददा रे, मजा आ जाही। डोकरी दाई, ए डोकरी दाई। अरे का होगे डामर, तुमन आज बहुत दिन बाद दिखे हवा रे डेमचुल दुनो, हई? कैसे डोकरी दाई, काकर घर जाके खाए के प्लानिंग बनात हस, हई? निपोर हमू मन ला तो बता, अकेल्ले अकेल्ला जाके निपोर खाबे, हई? अरे हमू मन ला तो कभू ले जाए कर डोकरी दाई। नहीं, नहीं रे डामर बेटा, वैसे बात नो हे। अरे वो का हे ना, फलाना मन घर शादी होथे, त काय फालतू खाना ला बनाहा, अउ नेवता तो देहेच हे नहीं, त तेकर ले ना जात हँव उकरे घर 3 दिन ना मस्त बफे सिस्टम में ना खाना उना बने हे, त उकरे घर ना खाहूँ, उकरे घर रइहूँ कहिके सोचत हँव। वाह, वाह, डोकरी दाई, भारी दिमाग लगात हस, देखथँव त तहूँ ला शादी सीजन में त निपोर तैं मजा मार देवत हवच। नहीं रे भड़वा, नी तो वैसे बात नो हे। अब सगा पहुना मन ह शादी के कार्ड देहे हे त खाए ला नी जाबे त बने नहीं ना रे बेटा, आई तहूँ ह निपोर आए पाए गोठियाथच। वैसे तैं कहाँ जावत हवच रे डामर बेटा, तेला बता, आई, अउ मैं तो जात हँव शादी में, तहूँ चलबे त चल। ले ना जा ना डोकरी दाई, मोला थोकन जरूरी काम हे, नहीं त ना मैं चल दे रहितेंव। हाँ भड़वा, नी तो तैं हमेशा जब देखथँव तब तोला कामे दिखत रहिथे। अरे थोर थार घूम फिरे कर, ककरो घर आए जाए कर, है त तो पहचान बनही रे भड़वा, नी तो तैं तो निपोर रात दिन देखथँव त कामे काम, कामे काम, आई। नहीं, नहीं डोकरी दाई, वैसे बात नो हे, मैं ह ना जातेंव, लेकिन ना थोकन जरूरी काम हे, एकदम ना इमरजेंसी वाला, तेकर लिए जात नी बनत। ले न डोकरी दाई, मैं शाम के आ जाहूँ, मोर काम ह जब पूरा हो जाही त। हाँ, ले त डामर बेटा, आबे जल्दी रे। अरे मस्त मस्त रसगुल्ला बने होही रे फलाना मन घरे। अरे पूरा बफे सिस्टम लगे हवय। दादा, डोकरी दाई के तो मुंह में तो अभी ले पानी चुहत हे निपोर, आई। निपोर देखथँव डोकरी दाई, तैं तो मजा मारबे अभी बफे सिस्टम में जाके खाना तो दमोर के खाबे निपोर, मैं जानत हँव। अरे डोकरा बाबा ल तो ले जाबे डोकरी दाई। हाँ, हाँ, तहूँ ह निपोर। अरे, अउ डोकरा के निपोर नाव लेथस रे डामर। ओ हा तो निपोर मरहा नी तो हा पहिली ले पहुँच गे हवय रे। हाँ, वो तो मैं जानत हँव, चेपटी मारे बर बबा तो अगुवाए रहिथे डोकरी दाई। अइसना अइसना मौका ला कहाँ बबा छोड़ने वाला हे? अउ शादिये में तो मिलथे निपोर जम के पिए ला नहीं। अरे डेमचुल कैसे आज चुपचाप खड़े हवय रे डामर बेटा, कुछ बोलते नहीं हे। नाही डोकरी दाई, वैसे बात नहीं। अरे तुमन गोठियात हव ना दुनो कोई, त मैं चुपचाप सुनत हँव रे भाई। हाँ, ऐसे दारी रे भड़वा नी तो, तैं तो बहुत मजाक करत रहस। आज कैसे रे डेमचुल तैं निपोर, है कुछ बोलतेच नहीं हे। नाही, नाही डोकरी दाई, वैसे बात नो हे। अरे ए डामर भाई ह ना, चल डोकरी दाई मन के घर कति कहिस ना, है त ए दे आए हँव, है मैं तो घर में ना जरूरी काम करत रहेंव, अउ अम्मा कौवाही निपोर, ओकरे ले ना चुपचाप खड़े हँव, कत्ता बेरे टुरा आ जाही कहिके। अरे डोकरी दाई, मोला एक कन तोर सो काम हवय वो, मोला दूध आना ना पैसा दे देते का? ए हे, इहू पूछे वाला बात हे रे बेटा। अरे कत्ता लेबे बता ना रे। अरे तुँहर डोकरी दाई जिंदा हवय रे। अरे तुँहर डोकरी दाई के निपोर रहा ले तहूँ मन ऐसे पूछा रे। भड़वा नी तो शर्मिंदा करथा। अरे कत्ता लेबे बता ना रे, 10, 5, 15 कत्ता लेबे? ए, ज्यादा नहीं लों डोकरी दाई। अरे कम से कम ना 50 दे देते ना तब बन जाती। ए बस 50 रे बेटा, 50 का त 100, 150 जेत्ता ले ना रे बेटा, मैं तो देहे बर तैयार हँव रे। ले त डोकरी दाई, जरूरी काम हे, थोकन जल्दी पैसा ला दे दे। तहाँ ना मैं ना जात हँव, है तो टाइम में ना पैसा ला दे दूहूँ दाई। हाँ ले रे बेटा, आ धर तोर 50 रुपया ला, जा, काय काम हे त कर ले। अरे डोकरी दाई, मैं निपोर 50 रुपया नी मांगे हँव। अरे भड़वा नी तो 50 तो मांगे हे, अउ कहाँ मांगे हे, बता रे डेमचुल। अरे डोकरी दाई, मैं 50 रुपया थोरी कहे हँव वो। अरे 50 के मतलब 50,000 बोले हँव निपोर, तैं निपोर 50 रुपया देवत हस। 50 रुपया मैं काय करहूँ भाई? आ धर, मैं ह 150 रुपया धरे हँव, तेला तैं ह धर ले। ये ददा रे, इतने कन पैसा ला काय करबे रे बेटा, तेला तो बता। हई भड़वा, नहीं तो 50-50 हजार रुपया ला तैं का करबे हई? आ डोकरी दाई, एक झन संगी सोना मैं पैसा ले रहे, ओकरे ब्याज बन के 50,000 हो गे हे वो, त ओकर ना इमरजेंसी काम हे, त ओही ला दहां डोकरी दाई, अब मुसीबत म काम हे, त ओला दहां नहीं त कैसे बनही? ओकरे ल डोकरी दाई, अभी मोर सो नहीं हे, त तैं दे दे मोला पैसा, अब मोर सो हो जाही त डोकरी दाई, मैं तोर एक एक रुपया ला दे दूहूं वो। त नहीं रे बेटा, तहूं देख ताक के पैसा लेते नहीं रे भड़वा, नहीं तो तैं काबर ब्याज में पैसा ले? अरे मोर सो मांगे नहीं सकत। अ ले ना डोकरी दाई, भई गे निपोर, टाइम झन कर, एती भाषण देत रहिबे धन पैसा उसा ला देबे हई, जल्दी दे एती पैसा ला। ले चल रे बेटा, ओई शादी कती, तोर बबा ह ना चाबी ला धरे हवय, त ओई चाबी ला लेके आके ना पेटी ले ना 50,000 निकाल लेबे। नाय डोकरी दाई, वइसना नइ करन निपोर, चोरी उरी हो जाही त नाव आ जाही निपोर मोर। अरे नइ होय रे बेटा, कुछु नइ होय। अरे चल तो निपोर ओती, तैं निपोर रसगुल्ला के स्वाद ल निपोर पहिली ल बिगाड़ा, चल तोर 50,000 लेना हे ना, आके ले लेबे। अब कइसे करबो रे डाबर, डोकरी दाई ह निपोर निकल के बहाना बना के, मोर सेटिंग के कभी शादी हो जाही त मैं फांसी लगा के मर जाहूं, बता दूं बेटा तोला। अरे वइसना कुछु नइ होय डेमचुल भाई, तहूं निपोर देखथव त मर जाहूं कहिके धमकी देथस। अरे चुपचाप रही ना, पैसा के जुगाड़ हो जाही निपोर, डोकरी दाई दहां कहे हे ना। नहीं दे, नहीं दे, मैं जानत हों डोकरी दाई के आदत ल, साला कुकुर नहीं तो, तैं जे निपोर एक बूंद पानी नइ दे, तेकर निपोर 50,000 रुपया ल मांगे आए हवस। आ चुप ना रे सारा कुकुर, नहीं तो मोर दिमाग ल झन चाट। तोर सेटिंग के शादी नहीं रुकही ना, तेतका बेर मोला बोलबे। कुकुर बरोबर निपोर रोवाई करत हवस, जना मना डौकी पीला हो तइसना। चल ना बेटा, मोर सेटिंग के शादी बर होय त मैं तोला बता, तेकर दाई लेके फांसी लगा के मरा, अउ तोरे नाम म निपोर मैं ना पर्ची लिख के धरे रही थैली म। नहीं, नहीं, डेमचुल भाई, अइसना मत करबे निपोर, मैं तो निपोर अभी मोर शादियो नहीं होय निपोर, तोर तो सेटिंग तो सेटिंग, मोर तो निपोर डेटिंग फेटिंग कुछु नहीं हे, तैं निपोर अइसना करबे त तो मैं मर जाहां। त मोर सेटिंग के शादी ला रोकवा डार, मैं बता तो निपोर कइसनो करके तैं हा। अउ रोकवाहां तो रे भैया, चल तो पहिली निपोर डोकरी दाई से ओती पैसा निपोर दिही। ले रे सारा कुकुर, नहीं तो मोर सेटिंग के शादी बर रुका झन, त बता तोला, देखा तो संगवारी हो, जेकर भी एक बूंद पानी नहीं मिले,